मैं अभी इच्छाधारी ढोड़िया बन गया हूँ। अरे, चार चुबा देबे दादा, आराम से, आराम से। एक गदगदा फेंका था ना, वैसे फेंक देगा तू। ए, कछु? क्या, क्या? खेला दिखाएगा? दिखाएगा। मनोरंजन कराएगा? कराएगा। भाई यार, बड़ा जरा हल्ला करके ताली बजाइएगा। दुकान झंडू बाम। एक बाम, तीन काम। बड़े को प्रणाम। अरे, बड़े को प्रणाम, छोटे को सलाम। काका! क्या हो गया, कछु? सही तो बोला है। हाँ, वही तो मैं भी बोल रहा हूँ। कछु? काका? खेला दिखाएगा? दिखाएगा। तो जोरदार हल्ला करके ताली बजाइएगा। हम आप सभी को दो मुड़ी वाला सांप दिखाएगा। काका! का हो गया, कछु? सांप ला भुला गेंव। भुला गया? भुला गया। थूथी मूथी। थूथी मूथी। अब कैसे करेगा? सांप बनेगा। कैसे बनाएगा? डबरी उठाएगा। उठाएगा। मंतर को मारेगा। मारेगा। सांप को बनाएगा। तो मार दे बेटा मंतर। जय बाबा तेरी ऐसी तैसी। ए! ये का तो ऐसी तैसी है? मंतर। ऐसी कोई मंतर होता है? किधर का? मंतर वंतर मारने नहीं आता। कन्हैया इसने सिखाए। एक बार अउ इसने मंतर मारे कहे संगवारी हो। वाह, इही मंतर ला मार के कन्हैया सरपंच बने हे। हाँ, तो ते ह तो हार गेस ना, ते ह हार गेस। हाँ। ए, बच्चो। ले। एक बार अउ इसने मंतर मारे कहे संगवारी हो। का मंतर मार रहा है जानथो? श्री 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 1008 श्री। का रे? धनिया, लहसुन, अदरक, मिरी। अउ दू झन टूरा सन, एक झन टूरी फिरी। ऐसी कोई मंतर हो यार? मैं मारता हूँ, देख। वक्रतुंड महाकाय, वक्रतुंड महाकाय, यह काय, वह काय, हर हर गंगे काशी में, पाप कटे बदमाशी में, अउ जय जय शिव शंकर, कांटा लगे न कंकर। मोर बाई छोड़ के कन्हैया के बाई तंग कर। मार गाड़ी खड़ा है। कछु? का, का? ए, अउ मांगे करे? अउ मांगे। अरे नाचत हवस सावन आगे। हो। बेटा एमा परेतिन जागे। परेतिन जागे। अब पांगही तोला कहाँ लुकाबे? हाँ। अब टोनही के मया राज। कहाँ पाबे, कहाँ पाबे, कहाँ पाबे रे? कहाँ पाबे, कहाँ पाबे, कहाँ पाबे रे? ए कछु, ए कछु, ए कछु। चार्जिंग नहीं लगेगा। ए कछु, ए कछु। ए हालत हे, हालत हे। डोलत हे। डोलत हे। ए, देखो का बेटा? देख, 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 काय बने, देख। जाके साले, जाके साले। अउ देख, अउ देख। काका, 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 आँखी मारथे साले। आँखी मारथे? काका, आँखी मारथे। मारथे। मैं किस कर दी का? सांप कोई किस करेगा, मरेगा कि बचेगा बे? गदगदा फेंक दूंगा क्या था? गदगदा फेंक देगा। ए, कछु? काका? ए, सांप भुखाय होही बेटा। हाँ। कहीं कुछ खाही का? पूछ तो, पूछ तो। पूछो, पूछो। हाँ। का खाबे मोर काली नोगी? बता दे सुख सुख दा ए भाई। बता दे। चना मुर्रा खाबे? हाँ, हाँ। नी खा पाते बेटा। अउ कहीं कुछ खाही? लाड़ू खाबे, लाड़ू? नी खा। मुठिया रोटी खाबे? ए बाबा जी, चुल्लू खाबे। 5 रुपया माथे सुखराम के दुकान में मिलथे जाते। महावीर बेचत हे। सांप तो बाबा जी का चुल्लू खाएगा बे। तो का खाही पूछ तो? ये दूध पीथे। अउ कहीं कुछ खाही का? हाँ। अउ का खाबे? अरे, चीला रोटी खाबे? ओहो। नी खा कर, नी खा कर तो बेटा। चुप ना कर, सारा। सारा। हाँ, अउ का खाबे? लाड़ू, लाड़ू नी खास ना? रोटी, रोटी। हाँ, अंगाकर रोटी खाबे? डौका रोटी खाबे? मोट्ठा ले बोलथे। कुछ भी मत बोलेगा। बोलथे ना? बोले ना, सांप ये सब चीज नहीं खाए, दूध पीथे। दूध पीथे? हाँ। जानत रहे? सर जी। त का घंटा भर पूछत रहे? दूध ला पिया देना चाहिए। ए, छोड़ कछु। निकालो का? निकाल। हाँ। एक, एक, दो, दो, ढाई। एक ढाई घलो पाए। ढाई बेटा, ढाई, गिनती वाला ढाई। अच्छा, ढाई। हाँ, हाँ। दो वाला। हाँ। एक, एक, दो, दो, अउ तीन। कछु? का रे? कते डहन ढिला गे? वाह बे! कका! ओए! मंतर लगथे सांप वाले नहीं, लवेरिया वाले मार दे। वो साले सांप के जगह कबूतर बन गे, उड़ा गे गा। हाँ। और लव लेटर पहुंचा गे कन्हैया के। बिजी हो गे। कबूतर। लोक धारा में। हाँ। अउ का कहा पता हे? कबूतर जा, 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 कबूतर जा, जा, जा। पहली प्यार की दूसरी चिट्ठी तीसरे को दे। जा, जा, जा। ए, केचू, का हो गे जी? हैं? मंतर तो गलत हो गे। गलत हो गे जी। सांप नहीं बनाना। नहीं बनाना। अब कैसे करबो केचू? ते बता। हम केचू से सवाल पूछे। पूछे। पूछेगा ना? पूछे। हाँ, हमारा केचू बहुत मल्टी टैलेंटेड पर्सन। हम जो भी सवाल पूछता है, उसका सही सही जवाब देता है। हाँ, केचू। क्या? इधर एक माता जी बैठी हुई है। बैठी हुई है। लाल कलर की शाल ओढ़ी हुई है। कैसे? हाँ, हाँ, कैसे हंसत हे? अब हंसती है तो जचती है। अब कौन सा गुड़ाखू घसती हो? अब घसती हो बबूल, तो हमारे लाल गंगा को करो कबूल। ए, केचू। क्या? उधर एक माता जी बैठी हुई है। बैठी हुई है। लाल कलर की शाल ओढ़ी हुई है। ओढ़ी हुई है। बता दे बेटा, उसका शाल का कलर कौन सा है? लाल। ये, ये, ये। क्या बात। ये जी। केचू? ए, केचू! ए! छक्का वाले, केचू! ए, केचू! ए, काबर निकाले हो रे? गाँव में ना। कौन से मॉडल के बने हैं? ये ना स्त्री में है, ना। पुल्लिंग में है। वो डायरेक्ट शिवलिंग में है। चुप रे पागल, तेरी राज किरण जानथे ना बे। केचू। काका। इधर एक भाई साहब बैठा हुआ है। बैठा हुआ है। उसका थोथना क्यों उतरा हुआ है? क्योंकि उसका सट्टा नंबर नहीं लगा हुआ है। नंबर क्या था? मींडी। तेरे को कैसे मालूम? कन्हैया सर लिखवाने मैं ही गया था। अभी तो बोलूं, केचू खेला दिखाने के समय कहाँ कहाँ चला जाता है। केचू। क्या का? उधर एक, इधर, इधर, इधर। हाँ, इधर एक भाई साहब बैठा हुआ है। बैठा हुआ है। उसके हाथ में घड़ी है। घड़ी है। हाँ, घड़ी, घड़ी। हाँ, मोबाइल, मोबाइल है, मोबाइल। अच्छा, मोबाइल ही है। लेकिन घड़ी भी पहना है। हाँ, घड़ी में बोल रहा हूँ मैं। हाँ, हाँ। उसके घड़ी में कितने बज के 10 मिनट हुआ है? उसके घड़ी में बज के 10 मिनट हुआ है। वही तो, कितने बज के 10 मिनट? वही तो, बज के 10 मिनट। तो कितने बज के 10 मिनट? बज के 10 मिनट। कितने बज के तो 10? घंटा घंटा टूट गया है ना मेरे बाप। क्या घंटा बाप यार? Sorry, sorry. केचू। क्या का? सवाल हो गया। हो गया। ए, सुन ना केचू। हाँ, क्या कहा? मैं तेरे को एक शायरी सुनाऊं? सुनाओ। सुनाऊं? सुनाओ। हाँ, सुनो। सुनाओ। तो जोरदार ताली बजा, मैं शायरी सुनाऊं। अरे डोकरी चढ़ी पहाड़ पे। चढ़न दे, चढ़न दे, चढ़न दे। ए केचू। हैं? मैं एक घाव चढ़ा दे, वैसे तीन घाव चढ़ा दे। डोकरी तेरे लग। अच्छा। हाँ। अरे डोकरी चढ़ी पहाड़ पे। चढ़न दे, चढ़न दे, चढ़न दे। डोकरी चढ़ी पहाड़ पे। चढ़न दे, चढ़न दे, चढ़न दे। एक डोकरी। उतारा। उतारो का? डोकरी अघच के मर गई। हाँ, उतारो। अरे डोकरी उतरी पहाड़ से। उतरन दे, उतरन दे। डोकरी उतरी पहाड़ से। उतरन दे, उतरन दे। उतर गे बेटा। उतर गे, उतर गे, डोकरी उतर गे। डोकरा उतारिस। वो डोकरा लेग गे ओला। हाँ। ए, केचू। काका। गाना सुनाएगा? गाना सुनाए? आप सुनाएगा? मैं सुनाऊं? हाँ, सुना दे। सुनाते हैं। हाँ, सुनाइए। सावन का महीना पवन करे शोर। शोर। सावन का महीना है, पवन करे शोर, अउ तरिया गेंव नहाए ला, माँ कसम कका मोर चड्डी लेगे छोर। कौन से कलर के रहिस हे? लाल। तभे कथंव मोर चड्डी नहीं दिखत कहिके। का बताओं तोला रे? कका, हैं? ये ट्रेन आथे नहीं, ट्रेन। हाँ, हाँ। त लाल कपड़ा काबर दिखाथे? तिही नहीं जानस रे? हाँ, हाँ। अरे बेटा, लाल कपड़ा दिखाए से ना, हाँ। बड़े से बड़े परेशानी रथे ना, ते हट जाथे, दुर्घटना कैंसिल हो जाथे। लाल कपड़ा दिखाए से? हाँ। त मोर बहिन बर टाही, अब पाछू डाहन दिखाओ ते रुक जाही। ले, वो कोई उसन समस्या होथे वो। एकर ले बड़े समस्या का होही? गाना सुना बेटा का। गाना सुना? हाँ, मनोरंजन कर। हल्का सा इको डाल दे। डाल दे। हल्का सा इको। भावेश, इको। डाल ना बेटा। रहा तो। एकर जांगर चल गे। ये चाय। साले, ते चुप। सरपंच है। सरपंच महोदय। ते चुप करा। ये काबर लाओ रे? तोर से नहीं? सबो चीज ला संघरा करत हव। आना जाना, घूमना फिरना। सोच बदलो, जहाँ सोच वहाँ शौचालय। एकर मतलब कहीं भी नहीं करना है। क्या? हरकत डला गे। वाह, वाह। मोर आवाज स्टूडियो में गाने वाले थे, मोर आवाज। कब तैं निकलबे रे मोर चंदा, दंतेश्वरी मैया। ऐसे कौन गाना, कैसे गाना गाता है? मैं कामे चल रहे। उल्टा चल रहे बाबू। सब में आ गए। सब में आ गए, सब में जा। मेला ले जाना मोला गुपचुप खवा दे, कोको कोला पिला देना गा। जीते जियत तैं सरवन बेटा, पुण्य कमा दिए ना। जीते जियत तैं कन्हैया बेटा, सरपंच बन गए ना। आधा पेमेंट ला काट के दी 10 समझ नहीं तो। कौन से वन विभाग के पास हो? ऐसे बता। ए, चुप। हैं? हो गया बेटा। एक ठक मस्त वाला। एक ठो। मस्त वाला। सुनी सुनी वाला गा। हाँ, सुनी सुनी वाला। हाँ, सुनी नहीं, सुनी। हमर सुनी वाला गा। हमर सुनी। सुनी सुनी कुछ धरे बांधे? नहीं बांधे। चल। हाँ। घर में कुरिया, कुरिया में खटिया, खटिया में भौजी आगे। घर में कुरिया, कुरिया में खटिया, खटिया में भौजी आगे। कुरिया, कुरिया में खटिया, खटिया में भौजी आगे। घर में कुरिया, कुरिया में खटिया, खटिया में भौजी आगे। कैचू। ए, कैचू। उठी जा रे। क्या हुआ पगला? कैसे कैसे गाना गाता है रे? शीशा सही मोर दिल ला तोड़े, आदि शक्ति माता अम्बे भवानी। से गाना थोड़ा छोड़ दे। छोड़ ना, छोड़। आना सन गाल फिर गए थे। सीख के आवे पहले चर्चा कर ले, ठीक है? ओकर बाद। क्या का? हाँ। खेला दिखाएगा। खेला दिखाएगा? हाँ। हाँ। तो भाई और बहनों, हल्ला करके ताली बजाइएगा। हमारा कैचू आप सभी को खेला दिखाएगा। कैचू, हाँ। खेला दिखाएगा बेटा? दिखाएगा। मनोरंजन कराएगा? करवाएगा। हाँ, तो चलो। काका। भाई। दू दिन ले कुछ नहीं खाऊंगा। हाँ। पेट एकदम पिरात हे। हाँ। अरे बेटा, ये खेला दिखा बर आए हन। अतिक झन दाई दीदी बहिनी मन हो, भैया मन बैठे हे, खेला दिखाबो, दू चार पैसा दी। नहीं काका, वैसने बोलता है, लेकिन खेला दिखाता है, पेट पिराता है, कुछ खिलाता नहीं। अरे तो मैं भी तो नहीं खाया रे, खाएंगे ना बेटा, खेला दिखाएगा, पैसा मिलेगा फिर खाएंगे, ठीक है? खाना खिलाएगा? खिलाएगा, खिलाएगा। तो कैचू खेला दिखाएगा? दिखाएगा, दिखाएगा। तो हिलावा डमरी। हाँ। हल्ला, डमरू बजाओ जी। काका। का हो गया जी? पेट पिरात हे गा। अरे, ते काबर तमाशा करत हो रे? नहीं काका, दू दिन ले कहीं नहीं खाओं, पेट एकदम पिरात हे। अरे, महू नहीं खाओं बेटा, खेला दिखा, तब हम दोनों कोई खाबो, ठीक है? पेट एकदम पिरात, दू ठन रोटी खवा देना काका। अरे खवाहूँ ना भाई, पहले खेला दिखा ले रे, दू चार पैसा ही दोनों को मिल के खा लेबो बेटा। खाना खिलाएगा? खिलाएगा बेटा, खिलाएगा। हाँ, तो कैचू लान बाटी खाएगा। हाँ। बताओ। जोरदार ताली बजाइएगा, हल्ला। ए, ए कैचू। कैचू। काका। ए कैचू। अरे तमाशा वामाशा मत करे करते हैं। ए कैचू। कैचू। मर जाऊंगा। ए कैचू। काका। कैचू। ए कैचू। काका। वो तो रोटी खाओ। ये दिल ला दिखाए का, का मोला मदारी बनाए सब कुछ बने करे। पैंट बनाए का। ये दिल पैसा दे दो। पैसा दे दो, रोटी खवाऊंगा। पैसा को रोटी खवाऊंगा। रोटी खवाओ। के रुपया? 100 रुपया है। 100 रुपया। हाँ। दादा, तो ये 100 रुपया तुम्हें है, अभी ना पहुआ, अभी ना महू दे दे आमा। अरे, ये सब ठीक है।